मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। हमर तोलू भैया के खराब हे तबीयत ह, तेकर वजह से इकर टेके हुए हे। अउ एक झन ला देखो, वहाँ दौड़त हे एकदम, वो एंजॉय करत बहुत ज्यादा। अब पक्का भागही, अब मोला देख के वही दे। जान तोलू भैया, तहूँ भाग जा। ये अंदर में जाए बर देखत हे, एकर तबीयत ठीक नहीं, खुसरे बर देखा। काली जुवार पानी गिरिस ना, तीनों तीनों अपने मन दरवाजा ल पेल के अंदर घुस गे सीधा। मैं कहा तो पिंटू ला आत होही, कहा तो बहिरी बाहर निकल के देख तो कोई नहीं है ना रे। तोलू भैया, सही बोलो। वो बे तू। अभी अपन तलवार उचाएंगे, तलवार के जगह हम भारी उचाबो भैया, एकर बाहर एक बचे, बाहर लेथन, एकर बाद मिलथन आप मन। ओकर रहू, चलो, चलो ओढ़ान, चलो। पहाड़ बनाहू, हाँ, हमर पारम तो निकल जी, बछरू, बछरू पहाड़। वाह! ई कोती रहाव। सुबह के काम बुता होगे, नहा के आथन अब। काय रे? भारी आजकल न, आजकल भारी नवा कपड़ा पहिनत हस, का बात हे? भारी सूट बूट में दिखथस आजकल। काकर बर नी ले? नवा लीस का तोर पापा? हाँ, नवा ले हे। चल ना, वो पुराना दिखत मोला। पुराना, पुराना। त ते तेल चुपरस काबर नहीं कथों, मोला समझ नहीं है तो। चुपार डारे। वो कहाँ चुपरे असन दिखत तेल ला? कच्चा कच्चा मुड़ी कान में इसने चुपट रहे तेल ला। त ओला काबर निकालथस? खजवात त पीठ ह खजवात त ओला काबर निकाले दबे रहिस तेला? एकर खजवात। एकर? एकर? वो खजवात हो त गुदगुदासी लगथे कथे। केस नहीं नहा के। हाँ, अब मोर पारी हे, मैं भी जाहूँ नहाए बर। चल ठीक है, ये बछरू मला बांध दे, वो बाहरी खावत ना, मला बांध पूरा। कांसड़ा निकाल के ला जा, वो पार है, तीनों के ला, तेकर बाद तीनों बछरू बांधबो। तो संगवारी हो, नहा खोर के हो गए हैं तैयार, खा पी के अभी काम में निकलथन अपन मन ह, और फिर मिलथन आप मन ला थोड़ा देर बाद। चलो संगवारी हो, अभी काम ले आ गए हैं ना, अब बबा बर ला हूँ मैं दवाई ये दे, तो अभी देबो थोड़ा देर में, और फिलहाल अभी चाय पीथन अपन मन ह, और ये हाफ हाफ मारबो आज गुल्लू में थोड़ा थोड़ा, पी उतना। गरम है। तो गरम है तो बैठ के पीना आराम से गा। गरम है तो कौन है हबर हबर पियल का तोला? प्रेम से पी। और किड़िंग का है? किड़िंग लाल है। ओहा घर में है। काय करत हे? तो तुहार तो लाइट ह गोर रहिस रे। ओहा खुद बंद होही। वो बंद होही, वो 72 कीरा मन आत के बंद कर। आत नहीं, 72 मन आत ही। के 76 मन आत तुहर। 72 आवत, 72 आत ना। 73, 74, 75, हमर घर तो सब किस प्रकार के ये आत कीरा मन ह। कइसे चाट के पीथस बे? दूध चाय के यही फायदा। हमर घर के चाय ल ना आदमी मन चाट चाट के पीथे ना रे। बड़ मिठाथे ना हमर घर के चाय ह। ओ दे, मांज के दे बर चल दी, देख पिए के बाद। हैं? डबल मंगा। हाँ? ये गिलास ला ले, एक डब्बा चल दे। रख ओला, वो डब्बा नहीं लेगना है। एला ले। चल, मैं दवाई पकड़ के आत हूँ, बबा ल भी दवाई दे लगही। चलो, दवाई देथन, तेकर वो खाना खा के भिड़थन अपन में। चाय पी डरिस बने करिस, बर्तन नहीं मंजास एला? हैं? हाँ, चल धो रे, धो जा, चल बैठ के धो जा। पानी दिही रे, पानी। क्या है वो? करसुल नो, वो झारा है, झारा। झारा, झारा दिही तोला, है नहीं? झारा, झारा खाबे नहीं? एती बैठ ना रे, एती। हाँ, बढ़िया, दो रगड़ रगड़ के धो, एको कने नहीं रहना चाहिए, सीधा सीधा। हाँ, इससे। अब अमर अमर के धो, मतलब, बढ़िया से, चिक्कन के धोबे हो, हैं? एको कन राख माटी नहीं छूटना चाहिए, बता देथों, गजगजा वजगजा, ठीक है? ओकर बाद साफ पानी में बड़ मस्त धोबे, तान फिर हो गया, ठीक है? तान तो चॉकलेट दूँ, ठीक? तो जिंदगी के अहम चीज, लोटा में पानी चाहिए, ये ले, रखो, ये पीबे। हाँ। दवाई खाना है, खाना खा रे। का साग खाए? ले खा लेबे, काली बताबे। ठीक है? धोना धुआना है नहीं है तोला, कैसे भगा गे? आधा अधूरा काम छोड़ के भाग गे। ए, तो ना चाय मत देबे काली से। काम बूता में हाल नहीं रहा है, वो चाय मांगे बर फर्स्ट नंबर। वो दे, ऐसे धोए जाते फट फिट। उतना दूर रह, समझा था? सीख। हो गए, चलो। चल जा, अब खाना खाबे। यहाँ पे का बनाथे, चल बता। यहाँ पे मही। मही? मही। मही का से बनथे, ये बता। मही, हाँ। दूध से दही बनथे अउ दही से मही बनथे, ठीक है? हाँ, अउ दूध से का बना सकथे सऊ? दूध से? हाँ। चाय। चाय बना सकथे, पनीर बना सकथे, खोवा बना सकथे। खोवा भी बना। हाँ, सब चीज बना सकथे ओकर से, ठीक है? मैडम बताही तो, मैडम ला पूछबे तो दूध से क्या क्या बनता है कि पूछबे तो, कल पूछ के आबे ते मैडम ला, ठीक है? दूध से क्या क्या बनता है कि पूछबे, ठीक है? हाँ, वो बताही तेकर बाद मोला बताबे, ठीक? अभी जा खाना वाना खा के आते हैं, ठीक है? का साग बने तुँहर घर? यार, अभी चल कचूरा। का साग हे रे? अभी रांधा, अभी रांधा थे। का साग हे? अरे यार, कुकरी। अरे दादा, चलो तो हमार खाना आ गे भैया। आज हमरो घर कुकरी बने रे। टू टू। चटई ला रे, जा चटई ला। अरे बिछा, आराम से बिछाथे। ऐसे। जा मेरे लिए पानी मंगवाओ, पानी का व्यवस्था करवाओ। चलो खाथन, फिर मिलथन अपन मन। दिखा तोर भौंरा ल, मैं चलाहूँ। दिखा, चला। लेके लात हस कि इसने? अच्छा, एला इसने खेले बर ला हस एकर। एला ना ज्यादा होही नहीं रे, सुन ना रे। एला धर। एला ना देख। चल, पंछी उड़ा के उड़ के गया, ऐसे वाला। पंछी ला के उड़ के चलो, हवा गाड़ के। अबे, गरबा खेले के गरबा। अउ ज्यादा होही ना, कुटेले के भी काम ही है इससे। टिस। टिस। आदमी कहाँ खोजों रे भाई मैं? तोला का होगे? ये दे। देख कुटेला धरे होला, ले उधर, ओमे। संगवारी हो, खाना पीना तो हो गया, अभी एडिटिंग में भिड़बो। और जब ले अभी काम में जात हन, आप मन बर सुबह और शाम छोटे छोटे आप मन बर वीडियो तैयार करथन। तो ये वीडियो आप ला कैसे लगिस हे कमेंट करके बिल्कुल बताओ। अब से इसने ब्लॉग तो आप मन ला देखे मिली, काबर कि काम में जाथन तो उतना टाइम तो मिल नहीं पाए, तो कोशिश करथन आप मन बर वीडियो तैयार करे बर। तो सुबह और शाम को भिड़े रहथों मैं हा। तो चलो अभी एडिटिंग में भिड़थन और ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। तो ये वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दे रहू। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।